बोल गुरु घासीदास बाबा की। बड़का बने हैं जत खाम, चलो जी सबो दर्शन करेला। मनमा बसाले सतनाम, चलो ग सबो दर्शन करेला। बड़का बने हैं जत खाम, चलो जी सबो दर्शन करेला। मनमा बसाले सतनाम, चलो ग सबो दर्शन करेला। चलो ग सबो दर्शन करेला, चलो जी सबो दर्शन करेला। चलो ग सबो दर्शन करेला, चलो जी सबो दर्शन करेला। बड़का बने हैं जत खाम, चलो जी सबो दर्शन करेला। मनमा बसाले सतनाम, चलो जी सबो दर्शन करेला। छत्तीसगढ़ के बलौदा बाजार जिला गाँव गिरौदपुर धाम है। कुतुब मीनार ले ऊंचा बने हैं, देखे मन लाये घाट छत्तीसगढ़ के बलौदा बाजार जिला गाँव गिरौदपुर धाम है। कुतुब मीनार ले ऊंचा बने हैं, देखे मन लाये घाट जगवा हो गे जी महान, चलो ग सबो दर्शन करेला। मनमा बसाले सतनाम, चलो ग सबो दर्शन करेला। बड़का बने हैं जत खाम, चलो जी सबो दर्शन करेला। मनमा बसाले सतनाम, चलो जी सबो दर्शन करेला। फागुन महीना या जोड़ी पाख के पश्चिमी भर मेला भरात है। जगह जगह होते चौका बनते, सत्य की गंगा बहाते फागुन महीना या जोड़ी पाख के पंचमी भर मेला भरात है। जगह जगह होते चौका बनते, सत्य की गंगा बहाते जी हाँ, माटी है चंदन समान, चलो ग सबो दर्शन करेला। मनमा बसाले सतनाम, चलो ग सबो दर्शन करेला। बड़का बने हैं जत खाम, चलो जी सबो दर्शन करेला। मनमा बसाले सतनाम, चलो जी सबो दर्शन करेला। जोग नदिया माँ डुबकी लगा के छाता पहाड़ी मजाबो। चरण कुंड अमृत कुंड के पानी पी के, जीवन ला पवित्र बनावो। जोग नदिया माँ डुबकी
छाता पहाड़ी मजाबो। चरण कुंड अमृत कुंड के पानी पी के जीवन ला पवित्र बनाओ। जी हाँ, पानी है अमृत समान, चलोगा सबो दर्शन करेला। मनमा बसाले सतनाम, चलोगा सबो दर्शन करेला। बड़का बने है जत खान, चलो जी सब दर्शन करेला। मनमा बसाले सतनाम, चलो जी सब दर्शन करेला। चलोगा सबो दर्शन करेला, चलो जी सबो दर्शन करेला। चलोगा सबो दर्शन करेला, चलो जी सबो दर्शन करेला। बड़का बने है जत खान, चलो जी सब दर्शन करेला। मनमा बसाले सतनाम, चलोगा सब दर्शन करेला। बड़का बने हैं जत खाम, चलो जी सबो दर्शन करेला। मनमा बसाल सतनाम, चलोगा सबो दर्शन करेला। बड़का बने हैं जत खाम, चलो जी सबो दर्शन करेला। बोल गुरु घासीदास बाबा की। C-Log Digital Recording Studio, Cordoba. Contact number 9907119215.